भैया एती ओती ला देखथे। हे बलदेव, ते कहाँ हस मोर रानी? अइसे कहिके एती ओती ला देखत हवे कहाँ सियाराम। बलदेव कोनो जगह नइ दिखे सियाराम मलिया ला। मलिया सोचथे, भइगे इही करा मैं विश्राम कर लेथों। अइसे कहिके विश्राम करन लगे कहाँ सियाराम। एती सियाराम, मल्लिन दाई रहे तेन हर मटकी म बासी ल धरे हे, अउ मार उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा आवत हवे कहाँ सियाराम। मटकी म बासी। हमर घर मलिया ला कोनो देखे हो का या? ए दीदी हो, हमर घर मलिया ला देखे हो का या? मटकी म बासी, मैं लानत हँव राम। कोनो मोर मलिया ला देखे हो राम राम। कोनो मोर मलिया ला देखे हो राम राम। मटकी म बासी, मैं लानत हँव राम। मटकी म बासी, मैं लानत हँव राम। मोर मलिया ला देखे हो राम राम। मोर मलिया ला देखे हो राम राम। ये देखो, हमर घर मलिया ला देखे हो या? एती सियाराम मल्लिन रहे तेन अशोक वाटिका में आके अपन मलिया ला एती ओती खोजन लगे कहाँ सियाराम। मलिया ला, मल्लिन ला सियाराम, वो मलिया ह नइ दिखत हवे कहाँ सियाराम। राम सिया राम लखन सिया राम राम। राम सिया राम लखन सिया राम। ये हमरे घर के डोकरी हे, कइसे लागथे? एक आध ठो पढ़ही ना, समझ में आ जाही। तो का हो गे? का हो गे? मार गोड़ में धरे, मार गोड़ा में खा, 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 खा। एक आध ठो पढ़ जाही ना, समझ में आ जाही। मैं तो काला बता दूंगा। काला बता राजा। अइसे का बात हे, तेला तो बताओ। का बात हे, तेला तो बताओ। अइसे करके कहन लगे, कहाँ सियाराम। डोकरी कथे, डोकरा, मैं बरहो पर झपा के डोकरा, बरहो पर। डोकरी, तैं कइसे गोठियाथस? मैं बिहनिया में जाके, मैं खेत में बरहो में लगा के आ गेंव। तैं कइसे गोठियाथस? मैं वइसे नइ कहत हँव राजा, मैं ह डोकरा, बरहो पर झपा के कहत हँव डोकरा, बरहो पर। तैं कइसे गोठियाथस डोकरी? तैं का कभू कोई जगह समझ में आ जाही। मैं बिहनिया ले जाके ये सबको हर हर मला खवा के आ गेंव। हे भगवान! अइसने घर कोई काम के नइ हे दाई, मैं का कथों? कथे, मैं परहा कथों त परहा। त हरहा कथे, डोकरा, मैं नोहे राजा, बरहा कहिके बरहा। ते कइसे गोठियाथस डोकरी? मैं परहा ला तो माटी दे के आ गे हों। हे भगवान, मैं वइसे नइ कहत डोकरा, इतना धरा नहीं तो, अइसने धरा कोई काम के नहीं। डोकरा, मैं हा केहेंव राजा, बरहा केहेंव डोकरा, बरहा। ये तो टूरी परानी के पान तक नहीं होती यार। ये तो टूरी परानी के पान तक नहीं होती। बचाओ, बचाओ, बचाओ। हे भगवान, डोकरी कहाँ हो? घुघुआ नहीं तो दिखा लो बिना। आज तो ना, मैं थपड़ी बरहा मारे बिना नहीं छोड़ों, नहीं छोड़ों। अइसे कहिके डोकरी लाठी मांगथे, अउ कचरा ला भरथे पीरथे सिया राम। अउ बरहा मारे बर जावन लगे, कहाँ सिया राम। डोकरी कथे, ए डोकरा, ते आगू डहर रह, मैं पीछू डहर हवं। आज तो बरहा मारे बिना नहीं छोड़ों। अइसे कहिके कहन लगे, कहाँ सिया राम। डोकरा कथे, "ई हो, आगू हो।" मार डारे रे, मार डारे रे। मोर करिया कुबर तोरे आगे। बचा ले डोकरा। डोकरा कथे भगवान। मोर कंकर जन लोग लइका भगवान। या डोकरी के नियत टेढ़ गा गे। मैं का करों? अइसे कहिके सोचन लगे, कहो सिया राम। ये तो वही समय के ये बेरा में राम सिया रामा भजो रामा। जय सिया राम। सिया राम मलिया रहते मल्ली लौ जाथे। डोकरी कनिहा टेड़गी होगे। डोकरा सोचे अइसन में नहीं बने भगवान। तेकर ले आज एकर इलाज पानी करे बिना छोड़ों नहीं। डोकरा के दिमाग खराब हो रहिथे सिया राम। डोकरी के में बोलाथे, आ रानिया। जइसे ही तीर में आथे सिया राम, डोकरा रहते लात लेता तो मैं बने हो गया राजा, मैं बने हो गया। ए डोकरी, चल, चल, राजा साहब ला बताबो कि हमर अशोक वाटिका में बड़े दिन बरहा हे कहिके। अइसे कहिके दोनों के दोनों जावन लगे, हाँ, सिया राम। दिल में खुशी मनावे राम, दिल में खुशी मनावे राम। अब पीरा ला हरे के खातिर खुशी मनावे राम। राजा साहब, राजा साहब, राजा साहब। पाँव परत हँव राजा साहब। खुश रहो मलिया मल्लिन हो, खुश रहो। मलिया। हे मलिया। मल्लिन। हे मल्लिन। हे मलिया। नहीं समझ में आथे कि नहीं आथे तुमन ला? ये तो चिल्ला जाथे तुमन, कैसे करत हो? का बात हे तेला तो बताओ। का बात हे तेला तो बताओ। काला बताओं राजा साहब, काला बताओं। का हो चमकात राजा साहब? का बात हे तेला तो बताओ। काला बताओं राजा साहब। हमर अशोक वाटिका में ना राजा साहब, बड़े दिन बुरहान राजा साहब। हमर अशोक वाटिका के ना पूरा तहस नहस कर दे राजा साहब। हमर अशोक वाटिका के तहस नहस कर दे। आज तो नरहरा मारे बिना नहीं छोड़ों, नहीं छोड़ों, नहीं छोड़ों। अइसे कहिके लाल लाल आँखी दिखाथे अउ धनुष बाण धरथे अउ बरहा ला मारे बर जावन लगे कहो श्यारा। ये बेसा ना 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 ना। तो बरहा ला कुदावत कुदावत जंगल जंगल झाड़ी झाड़ी लेगत हवे कहो सियाराम। ऋषि कन्या मंदोदरी रहे तेन हर बढ़िया सुंदर अकन ले वो कपड़ा लत्ता काचे बर गंगा नदी डहर जावत हवे कहो सियाराम। सियाराम, ऋषि कन्या मंदोदरी रहे तेन हर गंगा नदी में जाके बढ़िया सुंदर अकन ले कपड़ा ला काचत हवे कहो सियाराम। सियाराम, लंकाधिपति राजा रावण रहे तेन हर वो बरहा ला कुदावत कुदावत उही नदिया तीर में पहुंच जथे कहो सियाराम। पहुंचे सियाराम, ओकर नजर रहे तेन हर वो ऋषि कन्या मंदोदरी ऊपर पड़ जथे कहो सियाराम। जैसे ही ओकर नजर ऋषि कन्या मंदोदरी ऊपर पड़थे सियाराम, वैसे ही वो मोह रूपी बरहा ला भुला जथे कहो सियाराम। अति सुंदर, अति सुंदर। ए कन्या, मैं हर ना तोला ना अपन रानी बनाहूँ, रानी, रानी। ओ, इसके जैसे कन्या तो मैंने अपने जीवन में कभी नहीं देखा, कभी नहीं, कभी नहीं। अति सुंदर, अति सुंदर। ओ, मैं हर ना अपन रानी बनाहूँ, रानी कहन लगे कहो सियाराम। रानी पटरानी राम, रानी पटरानी राम, तोला बनाहूँ रानी। कोन ला कहाथे सियाराम? मंदोदरी ला कहाथे। अरे तोला बनाहूँ। मोरे रानी पटरानी, मोरे रानी। तोला मैं ह रानी बनाहूँ। जब भी मुझे मौका मिलेगा ना, उस दिन तुझे हरकत में डालूंगा और चंपापुर के सिंहासन में बैठा के अपना रानी बनाऊंगा। रानी, रानी, रानी। अइसे कहिके सियाराम लंकाधिपति राजा रावण रहिथे ना, लंका की ओर चले जथे कि हाँ, सियाराम, सियाराम, जब ले ऋषि कन्या मंदोदरी ला देखे हवय, पंपापुर नरेश महाराज बाली, अउ एक दिन लंकाधिपति राजा रावण, दिन भर ओकरे सुरता ला लमाए रथे सियाराम, न मन भूख आए, न प्यास आए, दिन भर ओकरे बारे में सोचत रथे। ये कतना हे तोर से मोह मेरा, ये कहीं चलो नहीं सकता, और तोर से हो रामा। सियाराम दिन भर ओकरे सुरता ला लमाए रथे सियाराम, दिन भर ओकरे सपना देखत रथे। सपना मोला काबर आथे, दिन रात सताए सपना मोला काबर आथे। लेकिन सियाराम, दिन भर ओकरे सुरता ला लमान हवय, दिन भर ओकरे सुरता ला। लेकिन सियाराम, सुनक ऋषि मन ह बढ़िया सुंदर ले गंगा नदी जाए बर तैयार होवन लगे। कहाँ सियाराम? ऋषि मुनि मन रहते मुंधेरहा ले उठिस सियाराम, अउ गंगा नदी स्नान करे बर जावन लगे। कहाँ सियाराम? सियाराम, अउ एक पारी जाए, लेकिन आज अइसे का होगे, जेमे जम्मो ऋषि मुनि मन रहते न, एके संग नहाए बर जावन लगे। कहाँ सियाराम? गंगा नहाए ले चले ऋषि अउ ज्ञानी हो राम। गंगा नहाए ले चले ऋषि अउ ज्ञानी हो राम। सियाराम, जम्मो ऋषि मुनि मन रहते हैं, गंगा नदी नहाए बर चले जथे। सियाराम, सियाराम, एते ऋषि कन्या मंदोदरी रहते हैं, आश्रम में एक झन हो जथे। कहाँ सियाराम? ऋषि कन्या मंदोदरी रहते हैं, महतारी हो, बढ़िया बढ़िया मुंधेरहा ले उठथे अउ दुवार अंगना बहारत रथे। कहाँ सियाराम? इही मौका के तलाश में सियाराम, लंकाधिपति राजा रावण अउ पंपापुर नरेश महाराज बाली रहे रथे। कहाँ सियाराम? इही मौका देखिस सियाराम, लंकाधिपति राजा रावण रहते हैं, जाके मंदोदरी के हाथ ल टप ले धर लेथे। कहाँ सियाराम? कहिके कहन लगे, कहाँ सियाराम। सियाराम दोनों उतार रहते हैं, झगड़ा बर तैयार हो गए, कहाँ सियाराम। बाली रावण, बाली रावण, हवय गा बलवान। अउ एक तिरिया बर, के झन भाई सियाराम, के झन भाई? दू झन। एक तिरिया बर दोनों हागे, झगड़ा हो गे सियाराम। ये का होगे? ये मोर से का गलती होगे? ये कुछ नहीं। तोला अपन लाडू बनाओ मेरे। ये मोर हाथ में का गलती होगे? तैं हर मोला कहत हस? हाँ। तोला कहत हस। हाँ, हाँ, हमर दोनों के बीच झगड़ा होथे, वो तो नहीं बने। कैसे भाई? तोर हुकुम बिना ना, हाँ, जम्मो ऋषि मुनि मन आ जाही। हाँ। आके सब शक्ति ना, तुमन इही करा जल के राख हो देबो। सही बात है। जल के राख हो देबो। तो तब चल मितान। चल। अपन अपन नगर जाबो, अपन अपन नगर जाबो। अइसे कहिके जावन लगे कहाँ सिया राम, जम्मो ऋषि मुनि मन रहते ना, गंगा स्नान करके अपन आश्रम डहर आवन लगे कहाँ सिया राम। सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम। सिया रामा भजो न रामा, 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 सिया रामा भजो न रामा। लेकिन सिया राम, ऋषि मुनि मन आथे अपन आश्रम में, अपन बेटी ला पुकार लगाथे, बेटी मंदोदरी, ए बेटी मंदोदरी, तैं कहाँ हस बेटी? आज कइसे नइ दिखत हस? बेटी मंदोदरी, ए बेटी मंदोदरी, अइसे कहिके पुकार लगाथे सिया राम, लेकिन ओकर बेटी कहाँ रथे? ओला तो दू झन पापी मन हर के ले जथे अउ बीच जंगल में फेंक देथे। सनक ऋषि कथे, हे बेटी, आज तो कहाँ खोजे बेटी? बेटी, मंदोदरी, कहाँ खोजन बेटी?